हाँ, त आप मन के स्वागत हे फूफू के गोठ बात में। आप मन हा रंगोली ला तो इसने फूल फुलवारी बनात, पत्ती वत्ती बनात तो बहुत देखे हो, लेकिन आप मन कभी ऐसे देखे हो कि पूरा साक्षात आदमी ल बना दे रंगोली में? अरे सही कहाथों भैया, मत पतियाव मोर बात ला, शुरू में महू नी पतिया रहे हों। हाँ, त फूफू के गोठ बात में स्वागत हे प्रमोद साहू जी आप मन के। पाँव परत हँव फूफू। हाँ, खुशी रहा बेटा, खुशी रहा। ये दे, इसने हा बने लागथे, है नी? कोई बड़े के आशीर्वाद लेना कोई ये थोड़ी ने भाई, ये छत्तीसगढ़िया मन के संस्कार हे, संस्कार ला नी बोल रहे जो, खुशी रहा बेटा, खुशी रहा। त मैं हा देखे हूँ, सुंदर हा मोला देखाइस जाने कि ये दे फूफू रंगोली बना हे प्रमोद भैया हा, ऐसे कहि के। हाँ। त मैं पहली तो झापड़ मारे हूँ। भाई, ओ कहीं फोटो ल देखात हे का, रंगोली कहीं? हमन तो फूले फूल ला देखे हन, जब ले देखे हन, है नी? त अरे सही में हे ऐसे कथे, त मैं गूगल ला पूछे हूँ, ये सही हरे का बेटी हे ऐसे कथे, त हव फूफू ऐसे किहिस। त मैं कहे हूँ, ये तो चमत्कार हे भाई, ये मतलब एकदम सदमा में आ गे रहे हूँ मैं कि कैसे कैसे बना दिस साक्षात ऐसे कहि के। त मैं आप मन ले मिले बहुत तमन्ना रहिस हे, आप मन मिले हो, मोला बहुत दिल से खुशी लागिस। अउ छत्तीसगढ़ के बेटा हरस बेटा, ऐसे कहिके ना मोला बड़ खुशी लागिस अउ एकदम गर्व लागिस कि हाँ, हमर छत्तीसगढ़ में भी एक से एक कलाकार हे, ऐसे कहिके। अब फूफू मन के दया मया रही, अउ तुम्हर पाँव परहूँ तभे तो मैं आगू बढ़हूँ अरे भाई। रे, खुशी रहा बेटा, खुशी रहा। त मैं बचपन के तोर ये मतलब थोड़ा से जानना चाहूँ कि बचपन ले ते शरारती रहे कि का रहे, थोड़ा से ओकर बारे में बताना बेटा। मैं हा तो बड़ उतलइन करँव। हाँ। हाँ, अब उतलइन ले ही मैं इहाँ तक पहुँचे हँव, काबर कि मोर बड़े बहिनी रहिस हे। हाँ, हाँ। बड़े बहिनी हा आज ओकर शादी हो गे हे। हाँ, हाँ। अब रंगोली बनाए, सब बहिनी बनाथे रंगोली, त मोरो बहिनी रंगोली बनाए। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। देवारी तिहार आए त। हाँ, हाँ। त मैं काय करँव कि ओकर रंग मन ला, रंगोली मन ला जा जाके छेड़खानी करँव। त दीदी गुस्सा आके मोला बोलिस, "ले तिही बना।" तब ले रंगोली मैं चालू कर डरेंव रंगोली बनाए बर। अई बने हे करे बेटा। अब ओला करत करत मैं धीरे धीरे मोला 20-21 साल हो गे करत करत। अरे। हाँ, त ये मोर शरारती हरे अउ शरारती ले मैं हा इहाँ तक हावँव। अरे नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मतलब नॉर्मली ऐसे देखबो कि रंगोली तो लड़की मन ह बनाथे। हाँ। है, लेकिन आप मन वाकई में, लेकिन ओला फोटो मन ला भी स्क्रीन में चलाबे रे कैमरा में। हाँ, ये फोटो मन ला चला दिही। मैं माने नहीं सकत रहे हूँ, ऐसे मैं बतात हूँ का दू झापड़ मार दे रहे हूँ बेटा ओला। त ओकर बाद पूरा गूगल ला पूछे हूँ तोर बारे में, त पूरा बताइस ये वो। त आप मन बहुत जगह अवार्ड अवार्ड जीते हो ऐसे, त आप मन के अवार्ड एक गनी बताओ तो। देख, मोर अवार्ड मोला मिलिस हे 2008 में, ऑल इंडिया लेवल में पेंटिंग कंपटीशन हो रहिस हे। अच्छा। अभी बात ला होए करीबन 10-11 साल हो गए। तो वो हाँ। पेंटिंग कंपटीशन मोला ऑल इंडिया गोल्ड मिले रहिस हे अवार्ड। अरे, बहुत तो बढ़िया। रायपुर में घलो बहुत हर्षोल्लास होइस हे, हाँ। स्कूल अउ घर परिवार बहुत मान सम्मान मिलिस हे। अरे, नहीं। अब मान सम्मान मिलही त कोनो भी लइका आगू बढ़िच। हाँ। अब मैं देखा तो कई लइका मन के माँ बाप मन ह ओमन ला कला के क्षेत्र म आगू लाए हिचकिचाथे। हाँ, हाँ। त मैं ओमन ला कहूँ एक फूफू आप मन के माध्यम ले हाँ, कि वो हाँ। लइका मन ला सपोर्ट मिले। नहीं, नहीं, सही है नहीं, अब 10 साल बाद वो लइका बहुत आगे वाले पहुंच जाही। सही बात। अब मैं ही पहुंच गया। हाँ, सही बात। अब मोला मिलत हे अब बड़े मन के आशीर्वाद। त ये मोर पुरस्कार पहला रहिस हे, हाँ, हाँ। जे हा भारतीय स्तर म मोला चुने गे रहिस हे। अरे, बहुत बढ़िया। हाँ। देखत हो, सीखो कहीं, हैं? ए, आजकल के टूरा मन ला देखबे कहीं होथे, पबजी, त ये देखा, अइसन अपन कला ला उभारो बेटा हो। ए दे, कितना अवार्ड जीतत हे, कितना गर्व लगत हे, हैं? पूरा छत्तीसगढ़ ला गर्व महसूस करात हे। ओ पबजी खेले में कहीं नहीं जाए, कहीं, कैसे बेटा, सही कहाथों नहीं? एकदम बने कहाथो। त तोला छत्तीसगढ़ी व्यंजन में काय काय पसंद हे बेटा? मोला ठेठरी, खुरमी, बासी। अरे, अउ बासी साग पतारा चटनी अउ ऐसे नून गुड़े वाला, मुंह पानी आ जाथे ना। मैं तो सुबह डेली खाता हूँ। रोज? हाँ, रोज। अरे, बासी खाए में कहीं भी देखे का, ये दे, हंस तो एकदम रेंगत रेंगत आ गए हमें तो। अच्छा, मैं हा बासी खात हूँ गर्मी के समय में। हाँ, हाँ। गर्मी, अब मैं सुबह खाऊँ त अब मोर नॉर्मल डे में मोर छह डाइट रथे। मैं छह घाव खाना खाता हूँ नॉर्मल डाइट में। और फिर गर्मी के समय में दो से तीन घाव मैं खाना खाता हूँ, वो परिणाम है बासी के। अब मोला एनर्जी चाहिए, कंटिन्यू काम करना है, तेकर सेती बाहर जाऊँ तब मैं ना खोजते रहता बासी। चाउर मिल गए तो मैं बासी ला बना के अरे। खा लो। हाँ, पेज खाए हस? पेज, हाँ, मैं पेज घलो खाए हूँ, हमारे माँ हा बनाथे। पेज तो एकदम मतलब, त तोर उमर घलो पूछा, शादी वादी कब करत हस बेटा? शादी करे के मोर प्लान चलत हे। ऐसा या अवइया साल में, एक दो साल में मोर बर बिहाव करे के ऐसे हे। ऐसे, हाँ। अब आपे मन खोजे एको झन। अरे, मैं पूरा, हमार गांव में बड़ साहू टूरी गा, हैं? और इतना साहू टूरी, मैं तो एक ठन हे, फूफू मिले हे जोड़ी, ऐसे .com खोलूँ अभी गूगल में, देखत तो रहा। तब मोर फोटो डाल दे। अरे, मैं तुरंत डाल दूँ। अरे, तो डाले के जरूरत ही नहीं भैया, पूरा छत्तीसगढ़ जानत हे तोला। त अच्छा, बतात हूँ मैं कि मोला साहू नोनी मन से मैं घलो बिहाव कर सकता हूँ। अउ प्रायोरिटी है कि छत्तीसगढ़िन होवय वो। अरे, बहुत बढ़िया। हाँ, नोनी ये देख, छत्तीसगढ़िन होवय। से गे रहे ते, वो रहन तो कोई असन पसंद नहीं करे ना, हैं? हाँ। ये ओमन मोला पसंद करिस, फिर मैं बोले हूँ कि मोला पसंद अउ कुछ होही। नहीं, नहीं, सही बात है। अइसन विदेश विदेश जाके देखा तो ना, बदले के नो हरे। हाँ। त आप मन के सुबह से दिनचर्या का रथे? मोर दिनचर्या रथे, मैं सुबेरे उठता हूँ 4 बजे। अरे। हाँ। सीखो, ये बहुत बढ़िया बात है कि मतलब सुबह उठने वाला आदमी सक्सेसफुल है, चाहे नरेंद्र मोदी हो, चाहे कोई हो। 4 से 5 मैं यहाँ रेडी होता हूँ, ध्यान और करता हूँ योगा। हाँ, हाँ। और फिर 5 से लेके 6 तक मैं पढ़ाई करता हूँ। फिर 6 से लेके 8 तक मैं यहाँ डेली प्रैक्टिस करता हूँ, मोर जो काम रहता ड्राइंग के। हाँ, हाँ। फिर 8 से लेके 9 मैं यहाँ जिम वगैरह जाता हूँ, हेल्थ वगैरह, योगा, ध्यान करता हूँ फिर ओकर बाद 10 से लेके 2 तक मैं यहाँ अपन आर्ट वर्क जो रहथे, लइका मन ला पढ़ाना है या कोई मीटिंग है, वो करता हूँ। फिर 2 से 4 के बीच में मोर लंच। अच्छा। लंच के बाद मैं थोड़ा सुस्ताता हूँ, है ना, और ताकत दे बर फिर सोता हूँ थोड़ा से आधा घंटा। शरीर ला भी रेस्ट शरीर ला रेस्ट दे लगथे। हाँ। फिर 4 से लेके 8 तक के लइका मन ला पढ़ाहूँ, 8 से 10 मोर फैमिली और डिनर टाइम रहथे। बहुत बढ़िया। ये इसने पूरा टाइम टेबल हिसाब से चलहू बेटा हो, तो बहुत आगे बढ़हू, आशीर्वाद है ऐसे, है नी? हाँ। हाँ, तो हमर गाँव आहू बेटा, कभी घूमे उमे बर? एकदम, हाँ, अपन बुला देव, मैं बहुत धनभाग हूँ कि मैं आहूँ एको दिन तीज तिहार में मोला एक ठन मैं हा 3D में देखे हूँ गा रंगोली, त ऐसे नॉर्मल बनाए में, वह 3D में तो एकदम ऐसे गड्ढा है का, ऐसे टमड़त रहा हूँ। तो उसनो घलोक बना लेथो बेटा, मतलब तोर हाथ में का है गा, ऐसे मशीन वशीन लगाए है? नहीं, नहीं, कुछ मशीन नहीं, हाथे में बनथे भाई। हाथे में है नहीं, मतलब एकदम प्रैक्टिस। एकदम प्रैक्टिस। है, तो प्रैक्टिस करे में सब आसान है। सब आसान है। अब नहीं करे में जे हमर ले होही, हमर ले नहीं होय, ये दे, ऐसन करे में कुछ नहीं होय। कुछ नहीं होय। है नहीं? आप मन भी, त देखो, यही इंसान हरे, एकर फोटो मन ला देखो, यही ह बनाए रे भाई, हैं? कोई और दूसर भगवान असन नहीं बनाए, यही ह बनाए। तो प्रैक्टिस करे में सब होथे। कैसे बेटा? गूगल ले घलो पूछ सकत हो। गूगल तो मोर हे, वो तो ओला बताहूँ बाद में। गूगल ला घलो कह दूँ तोर बर खोजे बर, साहू खोजे। कैसन टाइप के चाहिए, मोला बता दे रहे। कैसे टाइप के चाहिए? एकदम ठेठरी कुर्मी ऐसे बना सके टाइप से वाला ना। एकदम। हाँ। वो नोनी सुंदर होवय, हाँ। अउ ओकर जीवन में कोई लक्ष्य होवय। एकदम सही। दो चीज है मोर बर, सुंदर एकर सेती कि अब मैं जब बढ़िया बिकट मेहनत करूँ, थके मांदे रहूँ, त ओला देखत सुकून मिले। ये दे, हम एकदम सही बोले बेटा, एकदम सही। ये दे, तुम्हारे, हाँ, त ये इंस्टाग्राम में मोर भतीजा है अनिल सिंह है, वही वो दिखात रहथे मोर इंस्टाग्राम में। हाँ, तो तोर वेशभूषा ल देखथों, एकदम ते मतलब छत्तीसगढ़िया कल्चर ला एकदम मतलब रसियम भी पहन के गे रहे, मैं देखे रहा। हाँ। त बहुत अच्छा लगथे बेटा कि कोई ऐसा अपन वेशभूषा ला, अपन मातृभूमि के जो ये करथे ना, बखान करथे। हाँ, बखान करथे। तो बहुत अच्छा लगिस। तो ओकर बारे में कुछ बताओ तो आप मन। नानपन ले ही हमर जो संस्कृति है, भाखा है, हाँ। ओकर ले प्यार, मतलब मया जब नहीं करहूँ, मतलब जे ह मोला लइका मानथे, मैं ओला माँ मान रहा हूँ। अरे, एकदम बस। दिल से छुइस बेटा ये बात हमर एकदम, इतना मतलब मैं आज तक देखूँ, आज के लइका मन ह छत्तीसगढ़ी गोठिया में एकदम का शर्म महसूस करथे कि का समझथे, मोला कहीं समझ नहीं आए। लेकिन आप मन इतना बड़े लेवल तक पहुंच गए हो, ओकर बाद भी अपन संस्कृति ला रखे हो, तो ये बहुत बड़े बात है और छत्तीसगढ़ बर पूरा गर्व के बात है बेटा। तो आज के जनरेशन मन सीखो, ये तुमरे एज के हरे का है, है नहीं बेटा? त आप, मैं सुने हूँ आप मन पढ़ाथो भी, छपाक करके आप मन के एक संस्थान है ओमे। हाँ, एक संस्थान है छपाक करके, छपाक सोशल आर्ट ऑर्गेनाइजेशन है, जो सामाजिक संस्था है। हाँ, हाँ। ओमा लइका मन, जे लइका मन हा कला के क्षेत्र में आगे बढ़ना चाहत हे, मैं आप मन के तरफ से फूफू बताना चाहत हूँ हाँ, हाँ, हाँ। कि जोन कोन लइका गांव के हे अउ कलाकारी ओकर में हावे, अउ दे बर पैसा नहीं है, हाँ। त ओ लइका मन ला मैं हा निःशुल्क रूप से 1 साल के शिक्षा देत हूँ। अरे, बहुत बढ़िया। अउ ओकर बाद जेन लइका ला यही तरीका से जिंदगी में आगे जाना है, हाँ, हाँ। तो खैरागढ़ में कला यूनिवर्सिटी है, हाँ, हाँ। इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय। हाँ। तो वहाँ पढ़ाई होथे चित्रकला के, तो लइका मन ला मैं हा पढ़े बर, गढ़े बर, हाँ। ओमन ला मैं फीस अउ छात्रवृत्ति देत हूँ। अरे, बहुत, बहुत, बहुत बढ़िया। त हाँ, त आप मन जतिक झन देखत हो, अगर आप मन के पहचान में कोई होही, जेकर कना पैसा वैसा नहीं होही, तो कमेंट करो या जो भी करो, त ये निशुल्क पढ़ाथे 1 साल बर बेटा, बताओ, कम बड़े बात है का? आजकल, आज के दुनिया कमई सोचत हे, अउ ते पढ़ात हस, बहुत सुघर काम करत हस बेटा, एकदम दिल से धन्यवाद, दिल से एकदम गर्व महसूस होइस कि हमन छत्तीसगढ़ में हन, आप मन छत्तीसगढ़ ला इतना प्रमोट करत हो, बहुत एकदम दिल गदगद हो गे बेटा तोर ले मिल के। सुंदर ला जाके बताथों, टुरा तो डिंगेच मारे, भुरेच भुर गाड़ी ले दे हो तब ले तो गए। त तुमन कौन कौन भाई बहिनी कतिक झन हो बेटा तुम्हर घर में? दू झन बहिनी हे बड़े, दोनों दोनों। अच्छा। अउ दू झन भाई हन। भाई हो? हाँ, तो भाई में बड़े मैं हूँ, एक झन छोटे भाई घलो हे। अरे, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। तो फूफू, मैं आप मन बर एक ठा गिफ्ट लाने हूँ। ऐसे? हाँ, आप मन दे बर, मोला बने लागही देखे। अरे। ये हरे आप मन बर गिफ्ट। काय है बेटा में? यार, देखना हेर के दाई। आई, हाँ। यहाँ दे अतिक सुघर, ओहो, हाँ। बहुत बहुत धन्यवाद बेटा, खुशी रहा, खुशी रह दिल। अब जुन्ना हो गए है बेटा, मैं बड़ दिन ले खोजत रहे हूँ, कोई लान देती, सुंदर ला कहा तो ध्यान नहीं दे। त एमे तो लइका हो। अरे, त मैं लाने बहुत तो एकदम, ये दे, देखत हो कतिक सुघर गिफ्ट दे हे। एक छत्तीसगढ़िया बा, एकर से बड़े गिफ्ट नहीं हो सके बेटा। बहुत बहुत धन्यवाद, खुशी रहा बेटा, खुशी रहा। फूफू, एला अभी जैसे अपन देखत हव, हाँ, हाँ, त हाँ। ए हरे रुपया। हाव, हाव। अउ ए हा जब एमा अठन्नी चवन्नी रहिस हे, हाँ, हमार तेला जमाना में। पैसा कहाय, हाँ, पैसा आप मन के जमाना में। हमार जमाना में। अउ ओकर पहिली रहे मुहर, मुहर मुगल के जमाना में। हाँ, वो अंग्रेज रोगहा मन आ रही है। हाँ, वो तरीके, हाँ। त अभी ये सोन के होही, हाँ। त एला कथे पुतरी। हाँ। सोन के होही त पुतरी होही। होही। त ये हमर यहाँ के संस्कृति अउ पहिरावा, दाई मन बर, बाबा मन बर, जेनो एकदम सुघर, एकदम बहुत दिल से खुशी लागिस बेटा। महू देखत रहे मैं फूफू ला कब दव, कब दव, बड़ दिन ले मैं देखत रहे फूफू। हाँ, हाँ। आज देबो त माहौल बने लागिस हे। अरे नहीं, नहीं, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। त आप मन हमार दर्शक मन बा कहीं सुझाव, कहीं बोलना चाहू ते? आप मन ह इसने दया मया छत्तीसगढ़ी ला देवत रहो, काबर कि इही हमर महतारी आय, अउ महतारी के बखान करव, कोनो भी तरीका से हो सकत हे, चाहे आप मन ह कला के क्षेत्र में हो या साहित्य के क्षेत्र में हो, संगीत के हो, कोनो भी क्षेत्र में हो, आप मन ह अपन तरीका ले अपन महतारी के बखान करो, यही तुम्हर कर्तव्य हे अउ एला करो। अपन मातृभूमि ला कभी झन भुलाओ। अपन छत्तीसगढ़ के हवव। देखो बेटा ह विदेश जाके घलोक अपन संस्कृति ल नहीं भूलिस। त आप मन एला बोले बर झन शर्माओ, जो भी हे हमर भाषा हे, हमर दिल से मया करो ओला। हाँ, त एला इही करा गोठ बात ला उरकाथन, हाँ। है नी? अब भूख घलोक लागत हे, तो बासी वासी कहीं खाथन, चलो, है नी? मोरे संग खाओ। हाँ, त आप मन एला लाइक कर देव, शेयर कर देव, सब्सक्राइब कर दे रहा। अइसने छत्तीसगढ़ के लइका मन के मैं गोठ बात लेके आवत रहूं, है अउ नी? कमेंट करे बर झन भुलाहू। हाँ, कमेंट करके जरूर बताहू। त ले बेटा, जाथन, बासी वासी खाबो। हाँ।